मेरा हाथ में होंदा, जिस दिन घर छोड़ के गई थी, उसे दिन साइन मार का कागज पकड़ा दूंगा। ठीक सै तो, तेरा हाथ में कोनी ना किमे, मन्ने भी ले जाएगा और कोई ब्याह के, फिर देखी जाएगी। मैं के देखूं था, जाण आली तो जाएगी, नू हाथ पकड़ के कह एक दिन रोक लूंगा। हाँ, आड़ै भी मेरी गलती काढ दे, मेरे में खोट सै, है ना? मेरे में सै? तेरे में खोट सै। जब्बे तो किमे कर ना रहा तू, हर बारी सरकारी काम का बहाना दे दे है। तो बहाना मैं के दूं था, ये जज का हाथ में है, जिस दिन साइन करेगा उसे दिन होगा तलाक। घणा डंडा दूंगा, अगली सारा किल्ले काले सब क्या है मत लीजिए, आधा हिस्सा, तन्ने तो बात आवै है। मन्ने बात ठीक आवै है, मैं भी फंस रही हूँ, के जवाब दूं घर क्यां नै? फिर एक काम कर ले, अगली के नाम करा दूं सब किमे, चालां आपां चालां। चल, मैं तो तैयार हूँ। तैयार सूं। तो थोड़ा तो दिमाग लगा ले। तैयार सूं। दिमाग लगांदी नै कै साल हो गए मन्ने। तो मैं करूंगा बात ही वकील तै किमे जल्दी कर दे तो। मन्ने ना बेरा तू किस तै के बात करेगा। जब ब्याह करदा हो तो साफ साफ बता दे मन्ने, ना मैं मेरे घर क्यां दे दूंगी जवाब, वो मेरा रिश्ता और किते पक्का कर देंगे। अर न्यू भी शर्म तो तेरै सै कोनी, दूसबर का ब्याह कराण लाग रही हूँ, नू कोनी देखदा मन्ने घर के भी मनाणे हैं। एक महीने का टाइम दूं तेरे तै, जे किमे करा जांदा हो ना तो कर लिए, ना भूल जाइए, और नंबर काट दिए मेरा फोन मत। किसी बात करे है, एक महीना में कुकर कर लूंगा, 15 दिन तो कोर्ट की भी छुट्टी है इबे। या तो अपनी जगह सही है, तू कोनी। इसतै पहले किमे न्यारा खूंटे बाग रहा है, तैयारी करनी पड़ेगी अपनी। बतेरे दिन हो गए बर्दाश्त करते। बलबीर के 21 रुपये दूध के। अच्छा भाई, सीधा भगवान के 1050। लिया ना चाह, कुया ल्याओगी? तन्ने बेरा कोन्या, मन्ने भैंस देखण खातर जाणा सै। एक तो सै ना किलकी ना मारया कर, आराम तै बोल्या कर, पड़ोसियां नै नू ना सुणाया कर अक इसनै सवेरे पहले किमे मिलदा कोनी। मैं तो आराम तै बोल्या सूं, मन्ने किते ढोल बजाए नै। इब तन्ने बेरा सै, इतनी दूर जाऊंगा, वा भैंस पसंद आगी तो ल्याऊंगा, ना पसंद आई तो टाला कर द्यांगे। पी ले। हैं? धार धूर देखणी सै उसकी, ये दूध का हिसाब कर दिया सै। ठीक सै। ठीक सै, वो ले ली पैसे, ऐसा ना हो जी गलान को दी, महीना हो गया है, पैसे दे दो। पहले बताणी हो सै अक ले थारा हिसाब है, अर इतने पैसे बणे सै, के अगली मुट्ठी में लेके आऊंगी? कानां में काढ दिए उसके, फिर पैसे तड़के ले आओगी वा। आज तो ये पैसे लेट करे सै, बतांदे के साथ दूसरे दिन रुपये दे दिए सै उसने, इसी लुगाई कोन्या वा। पैसे दे के जा है ना, तो किलो दूध घालां सां जी, पैसे दे रो भी बिना पाणी का, ना फ्री में पैसे कोई ना देंगे जा। मन्ने न्यू कह दी अक इस गां नै है ना गौशाला में छुटवा दे, या डां डां न्यू करी जागी, अर जब गळ में तै जोड़ा काढेगा ना तो गली आले बसण ना देंगे। पैसे देऊंगा 5000 और गौशाला में छोड़ आऊंगा, ठीक सै? अर एक बात और सै, ये भैंसां के पूंजड़ मरोड़ी जागा, अर कोई छोरा भी देखेगा ढंग का? ए माँ, मेरा आंधी होगी शुरू तू फेर। बेबे, मैं तो कई देर की शुरू हो रही थी, फिर सुनाई ये तो कोनी करदा, के करूं? तो इब के तकाजा तन्ने ब्याह का? अक बोझ बन गई मैं तेरे पे, चली जांगी सासरे, बतेरा टाइम पड़्या है। मधु। बेटी, बोझ की कोई बात कोन्या, माँ बाप नै चिंता हो जाएगा, स्याणा टाबर होया पाछै। तो बाबू, थमने भी बेरा है, मेरी पढ़ाई रह रही है, उसने बीच में मैं किस तरह छोड़ दूं? ए, फिर के आज ये रिश्ता कर दिया? बेटी, देखांगे, भाळांगे, के बेरा कद का मारया सूत बैठेगा। मन्ने बेरा सै बाबू, 1 बजे तुम छोरा देखण लाग गए ना, तो सूत भी बैठेगा और फिर तावळा ब्याह भी कर दोगे तुम। बेटी, देखा भाळी करांगे, जिब्बे तो सूत सधेगा। अर फेर आज भला गोद भराई सै, किते ब्याह सै, साल 6 महीने तो नुए निकल जाएंगे। अर ब्याहणी तो सै, घर में किसकी पार पड़ी सै? तो माँ, मैं किते नौकरी भी ना लागी हूँ, कामयाब तो हो जाण दे, मन्ने अपणे पायां पर तो खड़ी होण दे, फिर करते रहियो ब्याह। ये तो पायां पर खड़ी हो जिए, वे के नाटण सै। माँ, सीधी साफ बात है, इबे ब्याह ना करवाणा मन्ने, बस बात खत्म। बस तेरे कहे तै काम चाल गया। मेरे कहे तै काम चाल। देखा ना बता, ये कोई बात सै? बाळक सै, कोई ना, कह दिया कर, किमे बात कोनी। अरे तो बाळक सै तो बोले नहीं, चुपचाप उठ के अपणा काम कर ले। दे मन्ने तो है वार, ठीक सै। हाँ, तन्ने तो वार होगी, काम की बातां पे ध्यान कोनी, आडी बातां खांदे जिद्दे चाल पड़ेगा। आडी कौन सी, तू अर तेरी बेटी बतला लियो भीतर, ठीक? बतला लिया हम तो, जिसा तै बतलाए उसी बेटी बतलाओगी। तन्ने तो बारणा दिखा सै अर बेटी नै सोफा दिखा सै। मैं सुबह दुरांड। What's the world's most rewarding job? It's where off-site conferences boost more than just morale, where happiness index precedes profit index, and where bonuses are given more than once. Some things you do for a good life, some for the greater good. Hundred Pipers. Be remembered for good. लेने के देने के, लेने के देने के पड़ गए। वॉट की लग गई वाट, कर दे वारंटी की बात। ये पिसेगा वो नहीं। टेस्ट का तो पता। के बात होगी? तमने बोलूं हूँ, डील में क्यों बैठे हो? कुर्सी मंगवा लेते, ला के दूं? क्या बात है, सुहांदा कोनी नीचे बैठ्या? तो सुहाण की कौन सी बात है? स्याणा तम खुद सोचो, देहली में बैठे हो तो अपनी खाट पे डेके चले गए। के चाहो तू? अगर बैठूं भी तेरे तो बूझेगा। तो फिर ढंग की जगह पे बैठो ने, मैं तो को अरे मेरा जी करेगा ना, उड़ै बैठूंगा, समझ गई? तो फिर तू कौन हो बोलण वाली? पिल्ला बछेड़ी क्यों करो? इसा क्या कह दिया मैंने? बताऊं क्या कह दिया तने? इब ज्यादा हो रही है थारी। ज्यादा हो रही है? ज्यादा तो तेरी हो रही है। तन्ने कर रखा मेरा दिमाग खराब है। के बीमारी है, हैं? मर के मानेगा के? क्या तुम्हारा बहू का है? घणे हौसले कढ़ रहे के तेरे? हाथ काट दिए जाएंगे, समझ गया? औकात में रहा करे। मैं तो औकात में ही सूं, पर तेरी या बहू है ना, या भूल रही है इसकी औकात के है। मैंने कहूं, चुप हो जा, बता दी है, मत ना इस गेल हाथापाई करे, ठीक है? बहुत बर्दाश्त कर ली है। के बर्दाश्त कोई इतना कर ली माँ? पाछा नहीं लाग्या कर, बिरानी जाई का है। कदे तू घणा अपने आप ने समझता हो किमे। मरू रहना। ला हाथ कने, नहीं काट दूं तो हाथां ना बाह मत है। मेरे हाथ काटण तै किमे कोनी होवे, इसकी जबान काट दे पहले तो। क्यां तै काट दूं? क्या कह दी इसने? मैं तो कदे थारे ते फालतू भी ना बोलती। अरे कोई कमी है तो मन्ने वा कमी बता दे, मैं वा सुधार लूं। तेरे में कमी कोनी बेटी, कमी इसके दिमाग में है। सड़्या पड़्या है इसका दिमाग। एक बात बता माँ, मैं आड़ै बैठा था, इसने के सेधूं था? फिर के बात होगी? इसने न्यू कही होगी। बैठ कर रोकण आली होगी। उस दिन को बोली ने, जिस दिन मंडप में बैठा था इसके धोरै पाटड़ा के सारे, उस दिन और या बात कह दे, अक आड़ै ना बैठो जी, उन्होंने बैठ जाओ, कट गया था कलेश। फिर के जुल्म हो गए? देहलियां में कोई ऊं भी बैठा करे, अरे जिनके मर ज्या वह बैठा करे न्यू, ज्यूकर तू बैठा था, मैं के देखूं ना सी उड़ै तै। अरे इसी कौन सी लुगाई हो है जो फेरा में अपणा धणी नै न्यू कह परे नै बैठ जा? कम ते कम बात तो तुक्की करया करो। हिसाब से रह ले, घर बसाणा हांसी खेलणा होता, समझ गया? कड़ै तू ले अर धड़ाधड़ कर दे है, ले अर धड़ाधड़ कर दे है। जातर देख ले, किसे दिन तसल्ली का लाग जाए ना, तो पसरी पावेगी, फिर हांडी जाई जेल काटता। तो ठीक सै, अपणा जुगाड़ या देख लेगी, अगले दिन सही आएगी हाथ तले। तू इबकै हाथ तले लेके दिखा दिए जब, जब तन्ने भी असली दूध नहीं चूंग्या, तू क्यों कह्या करे? इसी कौन सी कमी है तो मेरे में, न्यू बता दे ना तू। तेरे में कमी कोन्या, मैं भी कहूँ थी तेरे में कमी कोन्या बेटी। तो मैं फिर नहीं पचोले लिया करते इसे आदमी गेल्यां, थोड़ा बोल ले। ये बात, अरे धणी बेर तो दुख सुख के साथी हो माँ, अपणा आदमी तो दो घड़ी में बोल बतला भी ना सकती। बेबे, इब घणी सी तो मैं किमे कह ना सकती, ठीक है, मैं तो तन्ने ही कह सकूं। मेरी तो तन्ने बेरा कितनी क मानना है यो, ठीक है, जो बालक हाथ तले के लिकड़ जाए ना, वो न्यू दुखी करया करे। और सबसे बड़ी गुनाहगार तो मैं सूं, मैं पसंद करके ल्याई थी तन्ने, मन्ने न्यू ना बेरा था, यो तन्ने न्यू बिरान करेगा। मेरे तो ना समझ में आ री माँ, ये चाहवे के, कम ते कम बेरा पाटे तो यो लुगाई। कुछ ना चाहता, जिस दिन उजड़ जाएगा ना, उस दिन बैठ जाएगा ठिकाणे सिर। और यो किमे ना चाहता। नहीं माँ, न्यू तो ना बोले कम ते कम। आपका बेटा है, मेरा आदमी है, इसका उजड़े आप ही बर्बाद हाँ। तो फिर क्यों रोवे है, हैं? छोटी मोटी का है तो फिर ओट ले बाण। और तू न्यू बता दे, मैं कद लग तने न्यू बचाती हांडूंगी, हैं? यो मारेगा और मैं छुटाऊंगी, हमेशा ना हुआ है। तो मैं के करूँ, न्यू बता ना, अपने आदमी के स्यामी बोलूँ, या उल्टा हटाऊँ, अच्छे लागूंगी, के करूँ मैं? मैं तेरे बाबू तै बात करूंगी। इसका घणा पंजा लिकड़ रहा है। एक तो यो घर में नहीं डटता, हैं, और एक यो बात नहीं मानता। जा कर ले, जा। ले वा फुहारा ले दे, ले मारूंगी हाथ के, टूटी जाया कर इसके हाथ तले। खा लिया कालजा, ना रहे। औलाद भी भगवान कर्मां आल्यां ने दे है। बता, बात का बतंगड़ बना के धर दे है। गाम तमाशा देखेगा, आंते जांते कति बरने का घर हो गया। सारे तोड़े न खंडा दे हैं, जणु ते फ्री का आवे है। ले दो रोटी घाल दे ना, आज तो घणा ही टाइम लग गया। लग गएगा घणा टाइम, और माड़ा आ जा वारी है, रोटी तो फिर भी खा लेगा, रोटी के कित जा थी। तो के करूं, तने बेरा से, पंचायत में जब हाथ पकड़ कर जब ले जा से, अक चाल। बाहर क्यां की पंचायत तो ठीक सै, अपने घर के मुकदमे भी सुलझा ले। एक तान ते ओली सोली बात मत ना करया करे। ओली सोली करूँ हूँ, हैं? के हो गया तब घर ने? वो छोरे ने समझा ले, क्यूं मटेला करण लाग रहा है ढूंढ का। मैं तो उन्हें समझा समझा के हार लिया, मन्नै ना बेरा उसके कद अक्कल आओगी। बेटे ने समझाया करे बाप, और बेटी ने समझाया करे माँ। ठीक है, मैं तीसरे दिन क्लास लेती अच्छी कोन लागूं, आज तो हद कर दी। वो बहू के इसे धड़ाधड़ टेके हैं उसने, अक कह ना जाणिए। किते तो टूट गई, किते मर खर गई, सारे जणे पां पिटोगे जेळ में। अरे बहू घणे भले घरां की छोरी है, ज्यां तै साथ दे रही है ना, ईब तै भाज्या किते तै, कुण खागा मार? अर इसकी जगह और कोई हो तो वा भी ना खावे। या चीज तो मन्नै भी दिखण लाग रही सै, पर करूँ के, हाथ बंध रहे हैं, बराबर का हो रहा सै। यो बराबर का ना हो रहा, यो हमने सबके बराबर का करेगा। फिर लठ ठा के सिर ना फोड़ दूं के? तू ना फोड़ेगा उसके सिर ने, तो वो तेरे ना फोड़ेगा। एक काम तो होगा स्याणा, न्यू बिना बात बने भी कोन्या, और न्यू बिना इसका सोधी आवै भी कोन्या। फिर मेरा समझाने का तन्नै तरीका बेरा सै, मैं फिर आच्छी ढाल समझा दूंगा इसने, जै चूं भी कर जाता फिर। जब इतनी भड़क थी इसके दिमाग में, तो जिस दिन ब्याह होया था, उस दिन म्हारा मुंह माथा फूक दे, अक माँ, मैं नहीं करवांता ब्याह। अरे या बिराणी जाई भी क्यों दुखी करी? मेरा तो नू समझ में बात ना आ रही। ये भी इसा के दिख गया इसमें, हैं? अक जिस तै इतनी भूंडी तरियां बरतेवा करण लाग रहा है यो। न्यू ना काम चाल्या करते, गृहस्थी न्यू ना बसती है। इसकी उठ बैठक खराब हो रही है छोरे की। अरे कम तै कम बेचारी ने इसके बारे में सोच ले, जिंदगी गेल गुजारनी सै इसने। अरे इसने यो दुखी रखण लाग रहा। मन्नै तो कह दी बहू तै, मखा बेबे मैं कद लग छुटाऊंगी, हैं? हम तो काल सां, ना भी सां, फिर our new कहा करे स्याणा, लुगाई मर्द पर जिस दिन हाथ ठा देगी ना, मर्द धोरै कुछ ना बचता, धरती में गड़्या भी पैंडा कोन छूटे। अरे कोन्या होण द्यूं नास, मन्नै ही समझाणा पड़ेगा यो, न्यू बात बणाई कोन्या। इज्जत की दुहाई दे दे, न्यू कह अपने बारे में ना सोचता तो म्हारी इज्जत के बारे में सोच ले। तू के सोचा, मैंने कही ए कोन्या, हाथ पां जोड़ लिए इसके। इतना गर्म होण की किसने कही सै? या एक बात बता रही हूँ मैं तने, मन्नै बेरा तने सारी बात कह ली उसतै, पर वो मानण आला छोरा कोन्या। ना तेरे दिमाग में कोई बात हो, अक यो इस ढाला मानेगा, मैं तो उ ढाला भी मना ल्यूंगा। फिर जब न्यू मन्नै बेरा हो, तो मैं तने क्यां नै बूझूं थी? इब तै तो दे दड़ दूं उसने। हाड गोडे तोड़ के मैं किसे दिन मेरे सुसरे के गेरण हो रही हूँ कमरे में, फिर हागी जागा अर मूती जागा उड़े। आखिर में दुखी पांते यो काम करना पड़ेगा और सै कोना कोई इलाज। ले, ए फावड़ा धर के भीतर, ताता होगा घाम में। आन ते काम बता दिया करे। ओ कूलर का तार भी ला आइए डांगरां आगे। रोटी घाल दे। हाँ, घालूं हूँ। नहांता कोन्या के? हाँ, हाँ। जिस टाइम मैं तन्नै समझाया करदा ना भाई, जिस टाइम तन्नै भी नहीं सुनी मेरी, हैं? एक नहीं मानी। के मानदा? तन्नै बेरा है, मधु के गेल्या मैं कॉलेज टाइम तै हूँ, और जब पहला हाँ भर दिया ना, तो उससे तो ब्याह करूँगा। इब उसने हाँ जद भरी है, जद मेरा ब्याह हो लिया। मैं न्यू कहूँ तन्नै भी पैंडा छोड़ दे, कुछ नहीं धरया इन चक्करां में सोनू। ये पैंडा कोन छूटे, अर पैंडा छुड़वाओ हो ना, तो तेरी भाभी छुड़वा। के पैंडा छुटवाऊं भाई? भाभी पे मैं लत्तां गेर ली बे, अर मैं नहीं दे दूं तलाक के, छूट जा तेरा पैंडा। अर तेरा तो शुरू दिन का यो रास्ता है, कटे ब्याह आप करेगा, भुगतने मन्नै पड़ेंगे। और किसे धोरै जाऊं? और किसे नै बेरा भी लग गया ना, सारां पहले घर नै बताऊंगा जाके। एक बात बताऊं तन्नै ऊपर तो फिर मेरी नहीं सोचता, मैं किसा फंस रहा हूँ। फंस तो रहा है, न्यू तो मन्नै बेरा है। अड़ियल है तू, जब मधु गेल्या तेरा ब्याह नहीं हुआ तो तू मरेगा, हैं?